आज आओ तर सेक्रेटरी साहब आवास जांच करे, जाके सबका से बता दिया जान। अगर सेक्रेटरी साहब पूछोस आवास के पूरा पैसा सबके मिलल बा तो कह दिलो हां मिलल बा। ठीक बा, जाके कह दे तनिक। आ सेक्रेटरी साहब आवत ना आवाज जांच करे, अगर उ पूछिया ना आवास के पूरा पैसा मिल गेल बा तो तू कह दियो पूरा पैसा मिल गेल। ठीक बा, हम कह देब। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हमनी के प्रधान जी भेजनी हो। आ सेक्रेटरी साहब आवत ना आवाज जांच करे, उ पूछिया ना आवास के पूरा पैसा मिल गेल बा तो तू कह दियो पूरा पैसा मिल गेल। हाँ ठीक बा, कह देब। शाबाश बेटा। वाह क्या मुस्कुराहट है। अच्छा आओ तो सेक्रेटरी के आवास के पूरा पैसा खाई छोड़ाओ तनी। प्रधान जी चली जांच कराई, आवास के पैसा मिलल बा तो केकर मकान बन गइल बा। देखी साहब इहो मकान सब आवास के पैसे से बनल बा। हईरा और जौन मकान बनल बा आवास के पैसा से बनल बा। हाँ सर, ये आवास के पैसा से मकान बनल बा। अच्छा। अरे प्रधान जी अपना गांव में तो बहुत अच्छा काम कैले बानी। और अभी तो रुको, अरे साहब इनको आवास मिल रहा है। एक सेकंड। तो ये अभी ले घर का निखन बनोइले, बोलाई इनके तो। नूरालम, ए नूरालम बाहर निकला। अरे प्रधान जी नमस्कार। नमस्कार नमस्कार। अच्छा ये बताओ आवास के तार पूरा पैसा मिलल बा? हाँ साहब, आवास के पूरा पैसा मिल रहा है 1 लाख। जब आवास के सारा पैसा मिलल बा तो घर काहे नहीं के बनत? ये साहब मकान कैसे बनाई? 1 लाख रुपए मिल रहा है, जिसमें 30,000 प्रधान जी खाला नहीं, 20,000 सौदर जौन बचल होते कि ईटा खाली गिरवले बनी।